कांगो जे सूबे साउथ क्यू में वेढ़ाकनि अमन फ़ौज जे काफ़िले ते हमिलो कयो। वेढ़ाकनि जे हमले में अमन मिशन लाइ मुक़रर पाकिस्तानी फ़ौज जो हिकु अहलकार शहीद थी वियो ऐं हिकु ज़ख़्मी थी पियो। गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल अमन मिशन जे काफ़िले ते हमले जी मज़म्मत कंदे चयो आहे त जवाबदारनि खे कानून जे कटहरे में आंदो वेंदो। गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल पारां कांगो में पेश आयल सिक्योरिटी चैलेंजनि खे मुंहुं ॾियण जे अज़म जो इज़हार पिणु कयो वियो। होॾां ISPR पारां जारी कयल पधिराई में चयो वियो आहे त कांगो में वेढ़ाकनि जी फायरिंग में पाक फ़ौज जो नायक नईम रज़ा शहीद ऐं सिपाही बिलाल ज़ख़्मी थी पियो आहे। तर्जुमान मूजिबि अहलकार मामूल मूजिबि गश्त ते हुआ त वेढ़ाकनि मथनि हमिलो कयो, जंहिंजो पाकिस्तानी जवाननि भरपूर जवाबु ॾेई बाग़ियुनि खे नाकाम बणायो। ISPR मूजिबि पाकिस्तान आलमी अमन ऐं सलामती लाइ कोशिशूं जारी रखियूं पियो अचे। पाक फ़ौज जे तर्जुमान जो चवणो हो त गॾियल क़ौमुनि जे झंडे हेठि पाकिस्तान आलमी अमन मिशन जो मुस्तक़िल मेंबर आहे। ISPR मूजिबि हिन वक़्त ताईं 23 ऑफिसरनि समेत 156 बहादुर पाकिस्तानी जवाननि जानियुनि जूं कुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। पाक फ़ौज जे तर्जुमान मूजिबि कांगो में अमन मिशन तहत 6000 पाकिस्तानी ऑफिसर ऐं जवान पंहिंजा फ़र्ज़ सर अंजाम ॾेई रहिया आहिनि।